संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो झन के स्वागत हे मोर वीडियो में संगवारी हो। त संगवारी हो, आज मैं तोड़हूँ कुंदरू, कुंदरू तोड़हूँ संगवारी हो। मोर घर में कुंदरू पेड़ हे, जाम पेड़ के ऊपर कुंदरू पेड़ में जाम ऐसे ऐसे चघे हवय, त कुंदरू नार ह पूरा छिछिल पिचिल हो गे हे, त कुंदरू मन अब बहुत फर गे हे, त मैं ओला तोड़े बर जावत हवं। त चलो मिलथन आगे। ये हरे कुंदरू के नार, जो कि बहुत ही नार मन ह फैले होवे। अउ चलो चलथन कुंदरू। संगवारी हो, देखो मैं कुंदरू टोरत हव। अभी कुंदरू टूटे नहीं है, बस स्टार्ट करे हव टोरे के। यहाँ तो बड़ कन फरे संगवारी हो, मैं तोला नहीं दिखे काबर कि तीरे तीर के अभी अब्बड़ कन नहीं दिखे, त कोन ला दिखी संगवारी हो। बहुत कुंदरू है। अउ मोला सब जा ए दे तो कहीं वीडियो बनाबे ना, त तोर तो पक्का झगड़ा करी। अभी मैं बहुत सारा टोरहूँ संगवारी हो, देखत रहू ना। देखो, ये हरे कुंदरू अभी अतनी कन है, लेकिन मैं बहुत कन टोरहूँ अभी। जो एमे फरे है कुंदरू पेड़, हमर जाम पेड़ हरे, ओमे कुंदरू चघा हन हमन ह। इसने देसी कुंदरू हरे, बहुत अच्छा लगथे, एकदम मोटा मोटा सुक्खा भूंजे मजा आ जाथे। संगवारी हो, मैं रखत हूँ अभी बर, राम राम, जय जोहार। आप मन मोर वीडियो में बने रहो और अच्छा अच्छा वीडियो देखे ला मिली संगवारी हो, तेकर लिए सब्सक्राइब करो। संगवारी हो, इतना सारा कुंदरू निकले हे अभी एक कनिक हे। और ये देखो, नार मन में पूरा फरे। शाम के टाइम में अभी बजत हे 4, 4:30 होत हे संगवारी हो, 4:50 होत हेवय। त अभी तोड़त हन कुंदरू, ये हरे कुंदरू पेड़, अउ यहीं से कुंदरू मन ह देखो कैसन फरे लट लट ले। ये देखो, ये दे, दिख गे संगवारी हो। हाँ, त इही ल तोड़त हन अभी, टूट जाही तब मैं आप मन ल दिखलाहूँ। मोबाइल ला रखत हूँ ताकि मैं अकेला तोड़ सकूँ पूरा कुंदरू ला। संगवारी हो, देखो इतना कन कुंदरू तोड़े हव, मैं तो उठात हूँ तो भी नहीं उठे जात हे, नहीं उठे जात हे संगवारी हो। तो इतना कन कुंदरू तोड़े हव, ये हवय 4 किलो कुंदरू। अब 4 किलो बहुत वजन होथे संगवारी हो, ते मोर से ही नहीं उठत हे। त कैसे लगिस हे संगवारी हो? ये हरे देसी कुंदरू जे हमर घर में हवय, हमर घर में जाम पेड़ में नार ह ऐसे ऐसे चघे हवय, त तोड़े हवन संगवारी हो। बहुत सारा कुंदरू निकले हे, देखो कुंदरू ला। अउ कदे पेड़ से तोड़े हन संगवारी हो, मैं आप मन ला दिखलात हूँ। ये देखो, पेड़ के झितिर बितिर सितिर हो गए हे, ये पेड़ से तोड़े हन अउ आधा जाम ह गिर चुके हे। देखो ये दे, जाम पत्ता मन ह गिरे हवय अउ इही पेड़ के निकलिस हवय कुंदरू अतना कन संगवारी, बहुत सारा निकल गे ना। त एला तोड़े हवन हमन ह, अउ एला तोड़ के मस्त सूखा सूखा बनाहूँ संगवारी हो, सूखा बनाहूँ मैं ह ये कुंदरू ला, सूखा बनाहूँ ये कुंदरू ला। मोला बहुत अच्छा लगथे कुंदरू भुंजिया खाबे त। त कोन कोन ला अच्छा लगथे आप मन ह कमेंट और लाइक शेयर करके जरूर बताहू संगवारी हो कि हमार वीडियो कैसे लगिस आप मन ला। अउ नया नया वीडियो देखना रही ना संगवारी हो, तो सब्सक्राइब बटन ला आप मन ह दबाहू, ताकि मोर वीडियो आप मन तक पहुँचते रहय। ठीक है संगवारी हो।